आई भजन के भाव रहल। सुधी रही आत्मा सुधी रही आत्मा मिली है परमात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। सुधी रही आत्मा सुधी रही आत्मा मिली है परमात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। कहतनी बुआ मुकेश बेदवा पुरानवा में इहे तो मिलेला। गुरु संग चेला लगावेला झमेला। बेदवा पुरानवा में इहे तो मिलेला। गुरु संग चेला लगावेला झमेला। शास्त्र में भी बतावेला छोटी रही आत्मा छोटी रही आत्मा जर गईल भाषमा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। कहलबा कि धर्म कोनो बुरा ना है मुकेश बाबू धनंजय भैया। कहलबा कि न हिंदू बुरा है न मुसलमान बुरा है। न हिंदू बुरा है न मुसलमान बुरा है। बुराई आ जाए तो हर एक इंसान बुरा है। मजहब न सिखाता है कि आपस में बैठ कर, क्योंकि हिंदू मुस्लिम सिख ईसाई आपस में है भाई भाई। चाहे सुने हिंदू चाहे सुने मुसलमान हो, ये हो रामायण गीता ही हो पुराण हो। चाहे सुने हिंदू चाहे सुने मुसलमान हो, ये हो रामायण गीता ही हो पुराण हो। इन्हें बड़ी देवी दुर्गा, इन्हें बड़ी देवी दुर्गा, उन्हें बीबी फातिमा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना।
सच्चाई बा कि आदमी के सोचल कबो पूरा ना होला। चहल कबीर बाबा मोरे हम काशी, पूजा के हो गईले मगहर के बासी। चहल कबीर बाबा मोरे हम काशी, पूजा के हो गईले मगहर के बासी। जैसन बोवेला वैसन, जैसन बोवेला वैसन देले परमात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना, महात्मा विचार करना, केहू कहले बा महात्मा विचार करना। केहू कहले बा महात्मा विचार करना, केहू कहले बा महात्मा विचार करना।